तमाम नियत शुक्रगुजार आया साईं फ़कीर साईं रजब अली साईं सलामत अली एजाज अली दोस्तन जो ये मोन नाचीस के तमाम घणो नवाज़ो अथनि ऐं फ़कीर साईं जा कर्म आहिनि ऐं लख महिरबानियूं आहिनि ऐं मुंहिंजे भाइरनि जो जेको हेॾी वॾी इज़त मूंखे ॾिना लाइक़ु न आहियूं जहिड़ो हाल आहे। ऐं फ़कीर साईं माजी साईं जे सथ जा फ़कीर महफ़िल में आयल आहिनि महिरबानियूं मुंहिंजा फ़र्ज़ंद आहिनि ऐं माजाई जमात जा जेके फ़कीर आहिनि सभिनी जूं लख महिरबानियूं। वरी उस्ताद मोहतरम उस्ताद शराफ़ती जी तमामु लंबी काफ़ी ऐं तमामु उहा काफ़ी आहे जेका फ़कीर साईं पाण चई वियो वरी कंहिंखे ताक़त न आहे ऐं उन ॾींहुं मुंहिंजी ख़ुशनसीबी आहे त फ़कीर साईं माजी साईं बि तमामु वॾो हिकु नाम आहे उन मूंखे इहो हुकुम ॾिनो त फ़कीर साईं जी काफ़ी आहे ॿुधायो पहिरीं अलॻि वाणे तूं आहे त उहा काफ़ी उस्ताद सोरा फ़कीर साईं जी काफ़ी आहे। आशिक पाती जाती ऐसा मुझे सांगे को जेके साईं पाण वारा आयल आहिनि सभिनी महिरबानी ख़ासि करे मिस्री जी महिरबानियूं नवाज़ अली साईं होश कनो बेहोश थी बेला मुझ में दी मसलहाती खुश खैर मोहम्मद खीस तपेंदे बेटे नाल बदल समा सोच न जा राज के समझन मर्द मथे राजनीति रहबरी यार में ऐर न फेर यदुल्लाह फौक ऐदी समझन ऐर न गैर होण वारी करे थोड़ा छोन भने इहा बित होण वारी अला इहा बित होण वारी करे थोड़ा छोन भने अजा तो सने सूफी सीध लगे वया सही केड़े तरीके सां हुकनी लो आणे तू
Hello.